ए बेरा लोग के गांव फाड़ देख बा ठीक बा एकदम अब चिड़ी के गुलाम आओ ना फिर बुझा जाला। आओ हे से बड़का काना के लगे निकली रे हे से आब हेकरा से बड़की काना के लगे बारे अरे बादशाह आओ हे रे टोचले बानी। अरे साला ठीक कहले पाटी ठीक बा। चलो चल दिन भर ताश खेलते रह तू खाली घर आवा सब तरफ तारीफ कर रख रे ताश ना हो दे हटा हटा बाबू हटा उठा तन दो छोड़ बताओ दुआर पे गाय बिया मुता कतिया तो घूमत रे दुगले नहीं डाल देला। जब गाय मुंह ताकतिया तो बाजार से जाके एगो शीशा किन के लिया के ना मुंह दिखा दिला बरखराई करबे जाके दुगले डालबे ए जे देखते लोटना के कितना आगे बढ़ गइल दिन रात भर मेहनत करता आगे बढ़ी ना ओकरा के निहुरा के मरले बाड़ा सो ओही से आगे बढ़ गइल जाके ले डालबे जाम तो केहू बाकी एगो बात याद रखियो अगर ओकरा खनी बन गई तो बेचा जीगो काहे ले साला काहे कि वो दिन भर काम करेला हैं आस्ताजी का गांजा पिएला दारू पिएला आ खनियो खाला ओकरा खनी बन जाई सारे लफुआ दिन भर घूमता रह आ बूढ़ो गनिया ईटा ढोतानी खाली छौड़ी सन के पेरा में रहता रह साले केरा दिन भर खाता रह गाँव डुमावता रह तू चटब कहियो जिंदगी में आगे ना बढ़ब। हां त का करी दिन भर तोरे खानी काम करी घामा में। हाँ तो साले का हम अपने खातिर मुँहतनी। हां त का हमरा खातिर मुंह तर पैदा कइले बड़ा तू तो हम कमा के खियाई हमरा से पूछ के जन्म देले बड़ा की पर तू खिया द अगला बेर पैदा करब न तो हम तारा खिया देम। आ जाए साले बाप के पैदा करब आ भाग साला भाग। हां हां हम जाता नहीं। का हो लोटन भाई का हाल बा? ए हमार तो ठीके बा तू अपन बतावा समाचार। हमरो ठीके बा वहीं चलता दुनू सरवा एके जगह हो गइल बाना सब हमरा के लिए हंस और मर्दे ठीके कहता रह हमरा के तो हमार बाबू डेली लेलन का कहत र मर्दे। अरे हो मर्दे हमरा के तो डेली लेलन ओ का हो लोटन भाई तब उनकी मेरे शादी हो गई? ये मोटे आस्ते बोलो लइका बाड़ा सन। हम लइका खातिर एगो लड़की देखो ना। हाँ तो मोरे गाँव में एगो लड़की बिया चलो चल के परसों देख ले हो जाओ। चलो हाँ तो एगो शरत बा लड़की के बाई होई तो हम पटाए। हाँ तो ठीक बा तो ये पटाई है रे साला तोर बापुआ दबे हकारे कहत र मर्दे। हमरा कहे के मतलब कि तोर बापुआ कुंवारे में साला मौगे रहेगा। हमरा तो उहे लागता बाप हमार पाकल मौगा बा। हाँ तो ठीक बा गोर होई तो हम ले ले। का हमारा कहे के मतलब बा कि हम पटा ले। हाँ तो ठीक बा चलो परसों सरसों में लेके हमरा कहे के मतलब चलो परसों देख लिया। तो ठीक बाटे। ए भाई झटपट राम के घरे जाए के बा। हां हमारा चली लो बैठी लो हगी लो। आ का कला हो? हां वो तो बैठी लो। ठीक बा चल लो हो। चलो चलो का चाहिए तनी लोग के जापानी कुर्सी लेके आओ तनी ई कौन कुर्सी है? कुर्सी पे एगो खासियत बा तो बैठ के अपन खाली गोड़े घिसेट दे पूरा पानी पानी हो ए मर्दे ई का करता रहू? ई मत सोच रहो कि हम पर थुकनी है ये पर हम पुलिस मरनी है पुलिस। और बन बैठो मेहमान बैठो। लड़की के बाप के बुलावा जाओ।
अये महाराज यही थोड़ा सा कि सामान बेचे वाला तो हर चीज की खासियत बताओ तरह से हमारा तो लागत है कि लड़की में खासियत मत बताओ सर। नमस्ते समाधि दी। नमस्ते नमस्ते। नमस्ते नमस्ते। बताई लो नाश्ता में कोनो दिक्कत ना भइल बे महाराज। आपके आते बनी सो आपके बोलते बनी सो रहुआ कहतनी नाश्ता में दिक्कत ना भइल महाराज। हमरा कहे के मतलब नाश्ता में ना रास्ता में कोनो दिक्कत ना भइल ना महाराज। कोनो दिक्कत ना भइल बहुत अच्छा सोनी है सर। का कहतनी महाराज? हमनी कहे के मतलब बा कि हमनी बहुत अच्छा सोनी है सर। ओ नाश्ता लेके आओ। बाबू ई कौन नाश्ता हो रे? हमरा लागत आज तक ले तोर बाबू दादा नाश्ता से ना कइले हो। और बाप दादा का बापो दादा के बाप ऐसे नाश्ता ना कइले। करते रहिलो बताई लो लड़का कौन काम करेला। बबुआ हमार तू चुपचाप रह हम बतावतनी। लड़का इनकर लोग मार के जाला नु तो साफ करेला। अबे महाराज हमरा कहे के मतलब बा कि लड़का लेटरिन साफ करेला अमेरिका में। तब तो बहुत बढ़िया काम बा। अच्छा ये बताई हमरा बारे में तो सब कुछ जान गई अब तुम लड़की को बोला कि तुम ठीक रही। लड़की तो लड़कीए बिया। रौरा एक बार हमरा लड़किया के देख लेम तो धाय से ना गिर जाए। अब रह दी तनी कमे मेकअप उकअप करवा के लिया है। बस राउर जवन विचार बाबू ओ लड़की तैयार बिया। हित लोग के अंदर ले चल। लड़की तो ठीक बिया। ये साला हाँ लड़की ही की छाका रे। अरे ठीक है कहत रे। कान में ठूस पाई पहले बड़ा लो पसंद देखे ना। हाँ हाँ ठीक बात ठीक पसंद बिया। तोरा लड़की पसंद भी है? ना तारा पसंद भी है। बाक साला जब पूरा पसंद है नहीं तो हमारे से कहाँ से लड़की पसंद है कि तोरा शादी केहू में काट दे के बाद। देखो तो नहीं ऊपर से ठूस पाई पहले बड़ा सन अब एक नहीं कि हमरा हाथे पिटास मत। तब रौरा लोग के लड़की पसंद बिया। हाँ हमने के तो पसंद भी है। तब देरी का बा एक बार लड़कों से पूछ लिया। तब बाबू लड़की पसंद बिया। हाँ हाँ हमारा तो एकदम लड़की पसंद भी है। अरे हम तो 7 जन्म धर्म तेहू पे एगो लड़की नाम मिली हमरा। तब चली लो खाना हो जाओ। ना ना ठीक बाबू ना ना चली लो। हाँ तो लड़की होगी तो देखिए लेनी संग आ लड़की पसंद पड़ गई तो तन दहेज वेज के बात कर ले जाए तो सही रही। ठीक कहा तनी तू हो अब हो जा। तू नहीं आज खुल के कहे तनी दहेज में हमरा एक जोड़ा बकरी चाहिए आ 5 रुपया नगद आ जौन दियाला सब समझते बन रहुआ। हां हमरा मंजूर बा। बस अब खाना हो जा। ए भाई है ना ना बोली कुंवार गाय के दही बा। सुन तरा जो लड़कुआ बा तोर कुंवार गाय के दही मांगता। कौन सरवा हो रे? तरे का कहले रे? तोरा कुंवार गाय के दही चाहिए? ना ना महाराज ई ना कहलक ह एकरा कहे के मतलब बा कि कुंवार बकरी के दही मिली। बबुआ रे लियाओ तो लाठी एकन के कुंवार गाय के दही खिया दी। भाग रे।